रंगारंग कार्यक्रम हुई हाजी चलल जाई दू गो नृत्यांगना लोग भी आइल बा। प्रदुमन जी तो नाचे लगा करे तो हमरा बुझाते नहीं के नचनिया वाला कमवा इहे का उठा ले। आओ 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 अरे ओकनियों के मौका दिहल जाओ सरकार। स्पेशल 5-5-10 हजार के नाइट दे के काहे के बोलावल गइल? काहेला हमनी के हाथ में माइक काहे के दिहल गइल? काहेला हमनी के गा के खुश करब जतो नृत्य देखा के खुश करी है। अब ओकनी वाला कमवा तू ही उठा ले तरत है। ओकनी के ओरिजिनल है सब। ओकनी के बटन ठिलावला से लोग खुश ना होई त तारा डिकी हिलावला से जाके खुश हो गए। देख सब कुछ होके बकड़ कायदा में रहबा त फायदा में रहबा। बड़ा बढ़िया एगो लय बोले है। कैसे का बोले है? अरे कि बनावत नि खैनी खैनी कहत रे कि मैं हर ना चिनौटी देले खैले बामे छैनी बनावत नि खैनी खैनी आ त सुन बुढ़ऊ काका हो बनावत नि खैनी। अच्छा वो बेकूफे औलाद न होई जौन बाप से अच्छा पितिया से खैनी मांग के खात हो। भगवान के रूप बारन भाई स्वागत दिल से अभिनंदन प्रणाम ईश्वर के कृपा बनल रहे। फिर गावत रे कहत रे कि जब सुतिले बलम संगे खटिया लगाए तब मारेला झुलुफिया झुलुफिया हवा साए साए रे बलम के झुलुफिया। फिर कौन दूत गावत रे के झकोरा मारे झूलनी झूलनी सारी लहराए रे झकोरा मारे झूलनी झूलनी जोरे मार दे। प्रदुमन प्रदेशी और रोशन राज के बहुत बड़ा फैन अभिरंजन कुमार जी को ओर से पुरस्कार मिलल बा। आ वो सही हमार फैन है छोट भाई वीरेंद्र बबुआ बारा जेके आज दिन में बड़ा ही भव्य तरीका से हमारा बर्थडे पर केक कटिंग कैलक हलो। राउरे बर्थडे पर आज हमारा बर्थडे भी रहल है। एक बार सब लोग विशो कर दी तो मने मने चिल्ला के ना चाहे चिल्ला दी लोग तो एक बार हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू। जीवन में ऐसा विश ना सुने के मिला। ठीक गौला